सामरी के विधायक उद्धेश्वरी पैकरा ह शंकरगढ़ क्षेत्र के रेहड़ा अउ कोटालू गांव के बूथ शक्ति केंद्र म कार्यकर्ता मन से करिन मुलाकात। लोकसभा चुनाव म सबले ज्यादा वोट डलवाए बर कार्यकर्ता मन ल करिन सम्मानित। बलरामपुर जिला के सामरी क्षेत्र के विधायक उद्धेश्वरी पैकरा ह आज शंकरगढ़ के शक्ति केंद्र में पहुंच करके वहां स्थानीय लोगन मन से मुलाकात करिन और ओमन के समस्या और मांग के बारे में जानकारी लीन। लोकसभा चुनाव के दौरान वोट प्रतिशत में पहला स्थान पर आने वाला बूथ के लोगन मन ला उद्धेश्वरी पैकरा ह सम्मानित घलो करिन। कोटालू बूथ के अध्यक्ष और समस्त ग्रामवासी मन ला नगद 25,000 रुपए देकर के सम्मानित करत उद्धेश्वरी पैकरा ह किहिन कि गांव के लोगन मन में लोकतंत्र के प्रति जउन जागरूकता देखे बर मिलत हे, ओखर से शहर के लोगन मन ला भी सीखे के जरूरत हे, तभे उहां भी लोकतंत्र मजबूत हो पाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।